अम्मी जान कहती थी, कुत्ता है तो कुत्ता। चपराहा वाला हन बेटा हमन। चुप, खानदानी हो साले। अबे तोर ऐसी तैसी। अबे चल गिल्ली डंडा खेल यार, चल चल खेल, चल चल। हमन सुग्घर अकन ले बिल्लस खेलत हन, दिखे नहीं का? ए सुर्पनखा के बहिनी, हमन ला दिखथे, फेर ए गिल्ली सारे ल नइ दिखे, नहीं ते कट मार के नइ निकल जातिस, कइसे बे? गिल्ली ला नइ दिखे त तुंहर आँखी ह फूट गे हे का? माँ कसम, मोर आँखी फूट जातिस त बड़ मजा आतिस मोला। गिल्ली सही सीधा तोरे के पट्टा करातेंव। अबे, नइ जात बे। सामने वाली। जौहर खोपा हे, एमा फूल खोंच दंव का रे? त देर का बात के हे, जा अउ खोंच दे। मन तो होथे तोर खोपा म फूल खोंच दंव। मोर मन होथे, मोर मन होथे, आँखी ला तोर नोच दंव। 1 मिनट। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। कस वो, का साग रांधे हस? कोहड़ा ताय। फु, मर लागे रे, रात अउ दिन कोहड़ा खवात हे। हाँ, साग ला मंगाथंव त भुला जाथस, ला खा कोहड़ा ला। जुबान ह साले कैंची बरोबर चलत हे, अब कोहड़ा ल खा खा खुदे मोटा गे हे। का कहेस? मैं काहींच नइ कहत हंव, माँ कसम काहीं नइ कहेंव। जादा लपर लपर झन कर, नहीं तो इही करसुला तोर मुंह में घुसेड़ दूहूं। हे काली माता, आप चूल्हा कोती जाओ और साग को रांधो। पीछे से। हुर्र, हुर्र, ते जा ना, ते रांध, रांध। ये जादू हरे, जादू। जा, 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 ते रांध, रांध। दाई! का होगे बेटी? का होगे वो? जा बेटी, कपड़ा लगा लेबे वो। का होगे बहिनी? कुछू नहीं, उही लड़की वाले समस्या जो हर महीना आथे अउ अब्बड़ अकन दर्द दे के जाथे। भगवान हमन ला अतिक अकन दर्द काबर देथे? शांति बहिनी, एकर सबसे सही मित्र हे सही सैनिटरी पैड। वइसे ते का यूज करथस? कपड़ा। इही कारण हे तोर समस्या के। तेहा माइसो कन्या सैनिटरी पैड लगा अउ अपन तकलीफ ला दूर भगा। सही कहत हस? अरे, पहिली इस्तेमाल कर, फिर विश्वास कर। ये ले रख, एला इस्तेमाल करके बताबे कइसे हे। का होगे? मोर करा तो पइसा नइ हे। अरे पगली, हमर कन्यादान फाउंडेशन हा पहला पैकेट फ्री में देथे, तोला अच्छा लगही तब खरीदबे। अरे धन्यवाद बहिनी। देखे लुरु, ये टूरी मन का दू चार अक्षर पढ़ लेथे, अपन आप ला ना डॉक्टरी समझे धर लेथे। ए, तोला दरद पीरा के थोकन भी एहसास नइ हे। अगर तोला एहसास होतिस ना, त ते अइसन नइ बोलतेस। तोला हर महीना आतिस ना, तब पता चलतिस दरद का होथे। चल शांति। हाँ। ए, का हरे वो? दाई, ते दे मोला, दे ना। बता तो का हरे? आई, तोर काम के नो हे वो। का हरे ता? दाई, जब महवारी आथे ना, त कपड़ा के जगह एला लगाथे। ए टूरी पगला गे का? तोला कहीं समझ हे कि नहीं हे? दाई। चुप रे। जब भी मासिक धर्म आथे, त अपन घर के कपड़ा ला इस्तेमाल करथे, बाहिर के कपड़ा ला नहीं करे। दाई, ते कौन से जमाना में जियत हस वो? अब दुनिया बदल गे हे। तोर अत्तिक हिम्मत, दाई सन जुबान लड़ाबे? जे दाई बोले तेला कर, चुपचाप से कर। दे एला, अउ हट एकर ले। का होगे बहिनी, अच्छा नहीं लगिस का? कल जब मैं घर गे हों त बैग ले कापी निकालत निकालत पैर ढह गे। शांति बहिनी, ते घबरा मत, तोर घर वाले ला समझाए बर हमर पूरा टीम ह जाही। नहीं बहिनी, तुमन मोर घर मत आहू। तुमन तो भले काम बर आहू, लेकिन मोर घर वाले मन नहीं समझे, उमन पुराना ख्यालात के। ले बहिनी, मैं जात हूँ। सब कोई ध्यान से सुनो, हमर टीम बर एक चैलेंज हे। शांति के घर वाले मन ला समझाना हे, गंदा कपड़े की जगह ओमन मैसू सैनिटरी पैड यूज करें। अरे, ओकर ददा तो रावण हे, रावण, समझबे नहीं करे। हव, ओकर दाई तो अइसे बनिया के देखथे, डरे लग जाथे। देखो, फालतू बात मत करो। आज चैलेंज हे, एक्सेप्ट करो। आज एक शांति के बात हे, कल चल के कइयो शांति हे, त का हमन अइसने चुप रहबो? चलो, आजे ले ओकर घर जाथन अउ समझाथन। यहाँ काय हो? तुमन कोन हो? अउ दरदर ले भीतरी डहर निंगत हो? हमन हा शांति के सहेली हरन, कन्यादान फाउंडेशन से। ये मन हा पैड एंजल और ये मन हा पैडमैन। हाँ, अक्षय कुमार। का काम से आओ भाई? यहाँ सम्हर ओढ़ के तुमन ह? काका, हमन शांति के जान ला बचाए बर आए हन। जान ला बचाए बर? फिर मोर बेटी ला का हो हे? आप मन नहीं जानो काका, जे मोर बाबूजी सहे हे, मैं उही बात ला बताए बर आए हों, ताकि जे हमन सहे हन, ओला आप मन ना सहो। काका, अगर तोर पास 5 मिनट के समय होही, त मैं आप मन ला पूरा बात ला बताहूँ। बताओ। देखो काका, मोर बड़े दीदी ला मोर बाबूजी हा सैनिटरी पैड यूज नइ करन दिस हे, उही गंदा अउ बेकार कपड़ा ला यूज करिस हे, जेकर वजह से मोर बड़े दीदी ला एक दिन कैंसर जइसे बीमारी उमड़ गे। बहुत खर्चा होगे ओकर इलाज में, खेत बिक गे, दाई के गहना बिक गे, फिर भी मोर दीदी नइ बाँचिस काका। पता हे काका, एखर मुख्य वजह उही गंदा अउ बेकार कपड़ा रहिस हे, जेकर बारे में हमन ला जाने में बहुत लेट होगे। काका, मैं हाथ जोड़ के विनती करत हों, शांति के जिंदगी के साथ अइसन कुछ होए से पहिली आप मन समझ जाओ। कइसे श्यामलाल, कर्ज के पइसा तैयार हे नी? मोला माफ कर दे नोनी हो, अगर आज मैं ये 40 रुपया ला डराहूँ, त मोर घर में लाखों रुपया के बीमारी आ जाही। ये डॉक्टर अउ अस्पताल के चक्कर काटत काटत मोर सबो पूंजी घलोक सिरा जतिस। बने होइस आप मन बता देते। काका, अब एक गांठ बांध लो, अब गंदा कपड़ा नहीं, अब सिर्फ सैनिटरी पैड इस्तेमाल करवाना है। अउ हमर एक कन्यादान फाउंडेशन ह रोजगार भी देथे अउ कन्या के विवाह भी करवाथे। मैं तो तैयार हूँ, अब आप मन के बारी है कि जिंदगी भर 40 रुपए सही है कि 40 लाख के बीमारी। अब मोरो बहिनी पैड एंजल बनही। ये काय बे तो? अरे माँ कसम, बेटा जैसा गोठिया बर मोबाइल है, उसने और करहल लुरुक स्टाइल है। अब मैं पैडमैन बनेगा, पैडमैन, पैडमैन, टन टन टन। बैडमैन। अबे पैडमैन, पैडमैन। अच्छा। चल। नमस्कार, जैसा कि अभी आप लोगों ने शॉर्ट मूवी पैडमैन देखी, ये सच्चाई के आधार पर बनाई गई है। कन्यादान फाउंडेशन के पैडमैन और पैड एंजल्स द्वारा ग्रामीण क्षेत्र एवं आदिवासी क्षेत्र की महिलाओं को कपड़े की जगह सैनिटरी पैड इस्तेमाल करना सिखाया, साथ ही साथ उनको आत्मनिर्भर भी बनाया। बता दें, कन्यादान फाउंडेशन ने सैनिटरी पैड के माध्यम से एक-एक रुपया एकत्रित कर कर 61 बहन बेटियों के विवाह में सहयोग किया है और हाल फिलहाल में अभी छत्तीसगढ़ में पहला विवाह संपन्न करवाया है। मैं धन्यवाद देना चाहूँगा कन्यादान फाउंडेशन की टीम की ओर से जय जोहार चैनल को, जिन्होंने हमारे इस कार्य को दिखाने में अपना सहयोग किया। अगर आप लोग भी हमें सहयोग करना चाहते हैं तो नीचे दिए गए डिस्क्रिप्शन में जाकर हमें संपर्क कर सकते हैं। नीचे दिए गए नंबरों पर आप लोग इस मिशन से जुड़कर इस मुहिम को अपने अपने क्षेत्र में आगे बढ़ा सकते हैं। जय हिंद, जय कन्यादान, जय भारत।